कि मैं तो बाणिया देखते ही डर लिया, क्यों वो सारे झाऊ एक से बड़ा ठाडे लटकण गए। अर डरते डरते नै बाणिया की वा कार भिड़गी सरदारां के। सरदार इतरे गाड़ी ठोक दी, नुकसान कर दिया, अर आके कालर पकड़ी। अर कालर पकड़ते बाणिया नै सोच्या, तो जात भी ओळी सै, क्यूकर बिना समझाई जा। हाथ जोड़ दिए, बाणिया स्याणा हो जाए। न्यू बोल्या, "हो सरदार जी, मारो बेशक मार ल्यो, बाकी धर्म नहीं कहता, थारी गलती है।" सरदार न्यू बोल्या, "गलती? एक तो गाड़ी ठोक दी, ऊपर से हमारी गलती।" हाँ, बोल्या, "जी गलती होगी, मन्नै तो ठोक के दी, पर थारी गलत बात है।" "गलत कैसे?" न्यू बोल्या, "देखो, तम चार।" सरदार नै चौगरदे देख के, न्यू ध्यान नहीं हम के, चौगरदे देख के गिणे, बोल्या, "हाँ, हम चार।" अर न्यू बोल्या, "मैं एक।" न्यू बोल्या, "मारो बेशक मार ल्यो, फेर यो कोई मुकाबला नहीं, गलत बात।" सरदार नै तो छोड़ दिया कान। न्यू बोल्या, "हाँ यार, ये बाणिया एक, हम चार।" फेर अपणे दोवां तै न्यू बोल्या, "ओ सरदारो।" न्यू बोल्या, "हाँ जी।" बोल्या, "दो बाणिया की तरफ हो जाओ, दो बाणिया की तरफ हो जाओ।" दो सरदार बाणिया कान्ही खड़े हो गए। फेर चाले बाणिया स्याणा, फेर ना जी देखो, इब भी गड़बड़ रहगी। बोल्या, "अब क्या बात है?" न्यू बोल्या, "देखो, इब हम तीन अर तम दो।" सरदार फेर लखा, बोल्या, "हाँ यार, हम दो।" अर न्यू बोल्या, "हम तीन।" इब भी बात नहीं बणी। सरदार न्यू बोल्या, "हाँ यार, ये तो फेर गड़बड़ होगी।" सरदार नै फेर 5 मिनट सोच के बोल्या, "ओ सेठ जी।" न्यू बोल्या, "हाँ सरदार जी।" "ऐसा कर, तू गड्डी लेके जा, हम आपस में आपे निमट ल्यांगे।" एक गाम में तीन काले कुत्ते, पक्के यार। अर सांझ के न्यू टेंट गड़ रह्या, हलवाई लाग रे। अर तीनूं देख के बोल्या, "रे, तड़कै तो क्यूं धक्के खाते हांडे, आड़ै ले लियो नै।" हाँ, बोल्या, "ठीक है भाई, तड़कै आड़ै देखेंगे।" रात नै तीनुवां नै प्लान बणाई। अर तड़कै उनमें जो सबतै बडला था, वो छोटले नै बोल्या, "छोटे।" अक हाँ। "देख का के तैयारी त्यूरी है, खाणा खूणा किमे चालू होया के ना, जा बेरा ल्या।" अर वो छोटला कुत्ता गया ना, इतनै उननै वो खाणा खूणा लाया था, पित्तरां की पत्तल काढ़ी, कुआ जमाया, इतनै वो आ बड़्या। एक उनका ताऊ था, 80-85 साल का, बोल्या, "रे छोरेओ।" अक हाँ ताऊ। "देख, बिना झोली का फकीर, तम धर्म कर रे, जीमणा कर रे, बिना झोली का फकीर आस करके आ, गेरो इसकै भी किमे।" एक ल्याया आठ लाडू, आठ पूरी, अब तो गर्मा गर्म। अर खा कर पत्थरा पेट करके उन कुत्त्यां धोरै ना गया, खेतां में जाके किक्कर तळै जा सोया। वे दोनूं देखें बाट की, बाहण कै तड़कै गया था, आया कोन्या, बीमारी के हुई। दोफारे सी वो बडला बिचले तै न्यू बोल्या, "रे ओ छोटला गया था, के रासा बण्या, तू देख कै आ नै किमे, के तैयारी सै भाई, भूख बण री सै।" दोफारे सी वो बिचला चल्या गया। इतनै उड़ै जीमणवार भीड़ बण री, घणे माणस खाणा खां, कुत्ता सीधा टेंट में बड़्या, बड़ते एक नै देखण लाग री, बाहण कै कुतेड़े ना जीण दे, बाड़ मार्या। प्यां, प्यां, बाहर। टेंट तै बाहर। अर बाहर तै लिकड़ गया, फेर न्यू देखे के बणे। एक कूण में वो झूठी पत्तल गेर राखी। किसे नै आधा लाडू छोड़ दिया, किसे नै आधी पूरी छोड़ दी, किसे नै पनीर मिक्स सब्जी छोड़ दी। ओ बेचारा आधे लाडू उड़ै जो झूठी पत्तल थी उड़ै खा पी के अर सोचे, "रे तू के बेरा देगा, लिकड़ ले नै खेतां में।" ओ भी खेतां में जा चढ़्या। वो बड्डा था बूढ़ा कुत्ता काला, वो देखे बाट। इतनै अंधेरा बण गया, दिन छिप गया। Our वो न्यू देखे, "बा कोए सा भी ना आया, तू देखे ना चाल के।" इतनै वो बड्डा गया, इतनै टेंट पाट लिया, खाणा पीणा बंद। अर वे सारे एक कमरे में बैठे, बोतल खोल रहे, घूंट लेंदे। उन्नै वो टेंट पेंट दिख्या कोन्या, वो कमरे में जा बड़्या। उनके चार चार पैग लाग रे। वे लखाण लाग रे कि बाहण कै कुतेड़ नहीं जीण देगी, करियो एक बार दरवाजा बंद। अर करके दरवाजा बंद को आध घंटा तोड़्या वो उननै सारयां नै। वो मस्यां इतणा करा बण्या, उम्ह आगे पाट्या वो खड़्या है, फिर जब रस का पेट लागता जा, वो जा, वो जा। अर सांझ कै रात नै तीनूं कट्ठे होए, अर कोए सा कोए से तै ना बोले। वो बिचला कुत्ता था, वो छोटले तै न्यू बोल्या, "रे छोटे, हाँ, तड़कै तड़कै गया था, किसी की सेवा बाजी?" न्यू बोल्या, "ले भाई, सेवा के सहज की है, बिचो टेंट में गर्मा गर्म पूरी, गर्मा गर्म खाणा, लाडू, है बिचो मौज हुई है।" भाई इतनी कसर रहगी, मान मान तो दी कोन्या, वो सेवा में कसर थी ना। Our new बोल्या रे, तू छोटला घरे बेच लेन, तू भी तो गया था दोफार, के रहा? बोला, ना, सेवा तो ठीक कर दी, पर अपना टेंट में कोई काम नहीं था। और बोला, अपना तो एक ओड़ ने न्यारा प्रबंध था भाई। आ फिर चल, मीठा और नमकीन मिक्स, सबके मिला मिलू के मिक्स वेज लिया है, कुछ नहीं था अपने ताईं यार, अलग प्रबंध था सबसे। अर वो बटला मुंह फेर रहा। न्यू बोला, अरे बटले, तू भी तो गया था दिन छिपा ही, तेरी गैल के बनी? बोला, राण दो ना, सो जाओ ने। सो जा क्यूकर? तू भी तो बता, किसीक सेवा बाजी? बोला, सेवा में के कसर थी भाई, किसीक बाजी, किसीक? दरवाजा बंद कर लिया था मन्ने, रात रात ने डांटें थे, मुश्किल आया हूँ। ये नू कह बोला, तू बागड़ी बुगड़ी आली बढ़िया कह, वा कह दे। भाई साहब, ये भारत देश है, और भारत देश में भी हम हैं हरियाणा के। परमात्मा ने घड़े और ढाल राखे हम। परिचय करवाऊं आपको, हरियाणा कैसा होता है। हरियाणा में मरता हुआ आदमी चुटकुला सुना सकता है, उसको हरियाणा कहते हैं। हरियाणा में बाबू न दाग देण जांगे छोरे, बाबू गुजर जाएगा, दोनों भाई कांध लाग रहेंगे, कांधिए दाग देण जा है। दाग देंदी हाण भी उस अर्थी ने ठारे, उड़े भी चुटकुला कह देंगे। छोरा नू कहा, बाबू किमे घणा ए भारी हो गया रे। दूसरा नू कहा, 6 महीने हो गए बीमार होए, खावै अर सोवै, भारी आया होगा। इसको हरियाणा कहते हैं। हम ऐसी जगह पे रहते हैं। म्हारे तो छोटे है बालक ने टोक लियो जी। थापर साहब, छोटे है बालक ने टोक लियो। मास्टर बोल्या स्कूल में, बोल्या, छोरे, बोल्या, हाँ जी। बोल्या, ABCD सुणा। न्यू बोल्या, जी, ABCD। New बोल्या, और सुणा। बोल्या, और ठीक ठाक जी, अपनी सुणाओ। म्हारले ने तो छेड़न की जरूरत है, फेस तीनू फेसा में पुट लाल मलाई। वो कदम कदम पे बदले पाणी, चार कदम पे वाणी, ऐसी कहावत है हिंदुस्तान में। 4 कोस पे भाषा बहुत बदल जा है। म्हारे हिसार तो ऊपर एरिया है नरवाना कैथल, उड़ै इसे खसम हैं, वहां ऊ की मात्रा जैसे डिक्शनरी में ही नहीं है। ऊ की मात्रा जणू उन खातर बणी ए नहीं। नू कहेंगे सुनार की दुकान आगे लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के, ऊ की मात्रा खा जाएंगे। एक हरियाणा में दादरी कूद जाओ, दादरी तै आगै न टप जाओ, वह तो मात्रा खावै हैं, वह कसाई इतने भूंडे सैं, वह धक्के तै मात्रा चढ़ावै हैं। नू कहेंगे, रे फोन क्यां का तेरे पर? नू कहेंगे, आइडियो को थो। अंग्रेजी कै भी मात्रा। देख, के करें भाई? ओड़ै नै तो जै इस साइड का मास्टर लाग जा ना कोई स्कूल में पढ़ाणिया, और जब मास्टर चल्या जा क्लास में, उस मास्टर ने जो सरकार तनख्वाह दे है, उस तै डबल देणी चाहिए, उस साइड बदली होए पाछे। क्यों वो बालकां ने क्यूकर पढ़ावेगा? बच्चों, DOG dog, dog मायने कुत्ता, कुत्ता मायने कुत्तो। क्यों कुत्तो भी ना उनका कुत्ता समझ में आवे ना। प्योर हो, एक कंडक्टर लाग गया न्यू लुहारू कानी का, और उसने बेचारे ने कदे गंडा नहीं देखा था, फोटुआं में देख रखा था कि टेलीविजन में गंडा देख रखा था। और वो लाग गया कंडक्टर रोडवेज में, लुहारू तै बस चाले चंडीगढ़, इब तराई के इलाके में कै जावै, उड़ै भी जो गंडे गंडे हो। इब वो कंडक्टर टिकट काटे, राह में तै एक सवारी चढ़ ली गंडा लेके। इब वा सवारी गंडा चूसती जा, कंडक्टर पाछली सीट पर बैठा। इब वो गंडा चूसे, छोतक पाछे न बगा दे। दो पोरी रह गई गंडा में, अर उस सवारी ने पाछे ने देख्या, एक भी छोतक ना पाया। उसने सोच्या, यार, के रासा है यो, गंडा सारा पूरा हो लिया अर छोतक एक नहीं। वो उस पोरी का छोल के छोतक अर पाछे ने बगाया अर खो पर को ध्यान दिया। वो कंडक्टर बेचारा उन छोतकां ने चूसे। वा सवारी न्यू बोली उसने, ऐ, बोल्या, नाश हो लिया रे देश का। बोला, के बात है? बोला, डूब के मर जा, नाश हो लिया तेरा। बोला, नू कुकर हो गयो? है बोला, छोतक भी चूसण की चीज है। वो बागड़ी नू बोला, नाश तो तेरो हो गयो। बोला, मेरा क्यूकर हो गया? है बोला, कमीण, छोतक में भी तू टोपो नहीं छोड़ रह्यो। एक देसी माणस था जी, पुराणे जमाने की बात है, बहुत घणे पुराणे जमाने की बात। एक देसी आदमी था, उसको होया करती राचौंध। राचौंध का मतलब समझो ना तम, दिन छिपे पाछे उसने दिख्या नहीं करता जी। इब उसने सुसराड़ जाणा बाळक लेण। पुराणा टाइम, उसका न्यू होगी, बा तू सुसराड़ जागा, वार सबेर बण ज्या, दिक्कत बण ज्या, सांझ हो जा, तेरी गेल माणस चाहिए कोई। एक उसका भतीजा था कुणबा में, उसका नाम था टोर। न्यू बोला, रे टोर। बोला, हाँ काका। न्यू बोला, चाल तने तेरे मामा के घुमा ल्याऊं। हाँ, न्यू बोला, काका चाल, मैं ठाली, मन्ने कोई काम नहीं। पुराणा जमाना था, रेड़ू जोड़ लिया, टोर बैठा लिया, आप बैठ गया। दिन छिपण का लोवा लाग्या जब उस गाम के गोरे पहुंचे। गाम के गोरे पहुंच के न्यू बोला, टोर। बोला, हाँ काका। बोला, थाम दे रेड़ू ने। बोला, के करेगा? न्यू बोला, देखे बाळक, इन बळदां ने भी पाणी पात प्या दे। अर बोला, मैं हथकड़ी ले रहा हूं बढ़िया, उसके दो दो हाड़ा मारांगे, खट्टा मीठा मुंह करांगे, फेर सुसराड़े चलांगे। नू सुसराड़ का के मतलब? हाँ बोला, काका ठीक। उड़े रेड़ू थाम दिया, बळद दिए खोल। अर काका बेटा देसी हथकड़ी ले रे, खाळ में तै पाणी ले, डोली भर अर मार मगड़। थोड़ी देर में अंधेरा हो गया अर नशे हो लिए बढ़िया। वो कहे उसका काका, बोला, टोर। बोला, हाँ का। बोला, जा बळदां ने पकड़ ल्या। न्यू बोला, काका, मेरे पै बळद नहीं पकड़े जाएंगे। बोला, क्यों रे? बोला, मेरे राचौंध हो है। अब बोला, फूफा, इसे बीमारी में तो मैं तने ल्याया था, मेरे भी सीप लाग गई, वो भी न्यू है, वो भी न्यू है। बड़ी समस्या हुई। न्यू बोला, टोर, इब बळद क्यूकर पकड़ां, बाप इन्हें के दिखे है। न्यू बोला, काका, एक काम कर, तेरा खंडका खोल। काका का खंडका, पगड़ी पहलवान, खंडका खुलवा लिया, एक आपने पकड़ लिया सिरा, एक काका ती पकड़वा दिया। Our new बोला, काका, इब इस ज्वार में बड़ जावांगे, जड़ै बळद उलझेंगे, उड़ै बळदां ने पकड़ ले। आप साइड में आओ। नून तै उसका साळा बाट देखदा के वो भी खेतां में आज बटेऊ आणे थे, बटेऊ ना आए। अर उड़ै जाके देख्या, बटेऊ अर वो तो खंडका ले ज्वार में हांडे। वो जांदे न्यू बोल्या, अरे के बात है, अरे क्या करो हो? उनको हो गया, इब फंसेंगे। न्यू बोल्या, भाई, यो मेरे गेल्यां रहा नी, यो मानता कोन्या, यो न्यू कह 2.5 कनाल में ज्वार है, मैं न्यू कहूं 3 में। बोल्या, भाई, हम इसने नापां हां। अरे बोल्या, 3 में थी। काका भतीजा दोनों रेड़ू में बिठा लिए, बळद पकड़वा लिए। Our new बोल्या, चाल, हमने के बेरा थारी गाळां में कड़ै ब्रेकर हैं, तू ए चला। साळा रेड़ू हाँक के एक घेर में रेड़ू खड़ा कर दिया। Our new बोल्या, चालो रोटी खावांगे। बोल्या, चालो जी। घर कानी हो गए। घरां गए और राह में किसे ने चिणाई लगा राखी उसकी, उसने तगार बणा राख्या गाळ में। वो उसका गेल ल्या रहा था टोर, उसका एक पां गया तगार के मांय। उसने सोच्या, इब बेरा पटेगा, दूसरा आपने दे लिया, तगार में खड़्या। वो उसका साळा बावळा न्यू बोल्या, रे ओ हरामजादे, शर्म आवै तन्नै, तगार में खड़्या। न्यू बोल्या, वो थारा बटेऊ भी मानना क्यूकर है? बोल्या, यो के कह? बोल्या, न्यू कह गोड्डे गोड्डे गार है, मैं न्यू कहूं देख ले चाहे साथल साथल। वो पड़ोसियां का तो पाणी ल्याए, उसके पां दबाए, घरां ले गए। उसकी सासू चूल्हा आगे रोटी पोवे। न्यू बोली, बेटा उरे बैठ जाओ, ताती ताती खुआऊंगी। दोनों बिठा लिए, किमे नशे हो रहे हथकड़ी के। उसकी सासू ने थाली में रोटी धरी, बिल्ली रोटी लेगी। उसकी सासू न्यू बोली, बेटा थाली कान न खाओ, देख बिल्ली रोटी लेगी। उसकी सासू ने फूकणी धर दी, बोली, बेटा इब काल बिल्ली आवै, मत मारिए। सासू बोली, ठीक है जी। फूकणी ले बैठे काका भतीजा। बिल्ली उल्टी क्यों आवै थी? दो रोटियां में छक्कम छींकवा के भंडारा कर रही थी। बिल्ली उल्टी आई नहीं, उसकी सासू लागी रोटी धरण, थाली हाली रे मट सासू का हाथ पे। सासू न्यू बोली, मार दी रे, खा राखे तू, गेर दोनुआं ने बैठक में, भूखे ठा के बैठक में। एक तो भूखे मरे, फिर दारू पी रे। थोड़ी देर में वो टोर के बोल्या, काका। बोल्या, हाँ। बेरा नी, नू कहें दारू पिए पाछे पेशाब की हाजत घणी हो जाओ है ना। मुताया हो गया, नू बोला, काका, बोला, पेशाब करके आणा था। नू बोला, बाहर क्यूकर जागा, तन्ने दिखे किमे, चला गया तो उल्टा क्यूकर आवेगा? बोला, काका, एक बै तेरा खंडका फेर खोल। के करेगा? बोला, खंडका पकड़ के तेरी खाट पे, खंडका पकड़े पकड़े बाहर, पेशाब करके फेर तेरी खाट पे, फिर मेरी पे आ गया। बोला, ठीक है। खंडका पकड़ के काका आली खाट पे, ओड़े तै बाहर गया, पेशाब करण लग गया। जड़ै काका सुत्या था, वो पेशाब करे था, उसके बीच में काटड़ा, वो काटड़ा खंडका खा गया। काका खाट पे, मूतनिया बाहर। वाह वाह, हाथ मारता। उड़ै तै बड़्या नी जड़ै आप सुत्ते थे, उड़ै जा बड़्या जड़ै वहां सासू सुत्ती थी। अर उसके मारया वो लाग्या जूड़े का हाथ बुढ़िया के, बोरले के। अर हाथ लागते वो कह बोला, काका, रात रात में जूड़ा कर गया? वा एकदम जागी, कुण सा रे डेढ़ का बीज? और नू बोला, मैं था जी। बोली, तू आड़े के करे है? नू बोला, जी, वो थारा बटेऊ मन्ने सोण कोनी देंदा जी। क्यां तै कोनी सोण देंदा? बोला, वो नू कहे फूकणी गलत लाग गई यार। वा बुढ़िया नू बोली, कोई ना लागी लूगी, जा सो जा इब। नू बोला, नू नहीं। बोला, और? उसने समझाया क्या, मन्ने छोड़ गया। 10 रुपए का पंखा, 10 महीने की गारंटी। 10 रुपए का पंखा, 10 महीने की गारंटी। एक बूढ़े ने ले लिया। अब बूढ़ा लेके घरां गया, वो थोड़ी बार चाल्या था, इतनी बार में तागे तूगे टूट के खिंड गया। सारे ने बटला करके अगले दिन फेर आया बस अड्डे पे, वो तो फेर बेचदा पाया। अक 10 रुपए का पंखा, 10 महीने की गारंटी। न्यू बोल्या, यो तो 10 मिनट में टूट लिया, पकड़। न्यू बोल्या, ताऊ तन्ने चलाणा कोन्या आया। बोल्या, क्यूकर चलाया था? बोल्या, दिए। उसका एक और पंखा लेकर न्यू हाँकण लगा। बोल्या, गलत तरीके तै चलाया। बोल्या, और? बोल्या, पंखा न्यू स्यामी करके नाड़ हलाओ, 10 महीने टूटे ना है। इन बुढ़िया का भी न्यारा काम है, तजर्बा बहुत हो सै। और बूढ़ा बस में बैठा, घणी भीड़, कंडक्टर आया, बोला, ताऊ टिकट ले। न्यू बोला, बेटा ल्यूं। गोज में तै पोथिया काढ़्या, पोथिया खोल्या, पोथिया में तै एक थैली काढ़ी, पोथिया उस गोज में घाल लिया। वा थैली खोली, उसमें तै एक थैली और लिकड़ी, खाली थैली फेर गोज में, फेर थैली खोली, एक थैली और लिकड़ी खाली फेर गोज में। कंडक्टर ने सोचा, बूढ़ा सारी बस ने वो करवाओगा के ताऊ तू इतने पीसे काट ले, और टिकट काट लूं। और टिकट काट के फेर आया, इतनी बार में उल्टा ही मामला सेट कर लिया। फेर कहण लग गया, बोला, ताऊ टिकट, ओए काम फेर कर दिया। कंडक्टर लग गया ताऊ ने गाल दे। ताऊ ने बोला, टिकट ना लेंदा हूँ जब तक ठीक हूँ, गाल किसी दे है भाई। इब ताऊ गल पकड़म पकड़ा, ताऊ ने डोगा मारया, कंडक्टर ने पंच मारया, मुकदमा दर्ज। कोर्ट में गए, जज न्यू कहण लाग्या, भाई कंडक्टर, यो ताऊ टिकट ना ले था, तो चेक करके थ्या जाए तो आप 10 गुणा दे, तन्ने पंच मारण की के जरूरत थी? कंडक्टर ने बोल्या, जज साहब मेरी बात सुणो, मन्ने इस ती न्यू कही के ताऊ टिकट ले, इन्ने पोथिया काढ़्या गोज में, पोथिया खोल्या, उसमें तै एक थैली लिकड़ी, खाली पोथिया गोज में घाल लिया, फेर इसने वा थैली खोली, फेर एक थैली और लिकड़ी, फेर खाली थैली फेर गोज में घाली, फेर थैली खोली, फेर एक थैली और लिकड़ी, खाली थैली फेर घाली गोज में। जज ने बोल्या, ओ हरामजादे, क्यों क्या थैली थैली लगा रहा है? कंडक्टर ने बोल्या, सुणन सुणन में छोड़ लिया, मैं देख रहा था, मारूं तो क्यों ना पंच। एक बूढ़ा 100 साल तै ऊपर हो गया, कई बार मर लिया, गाम के यारे प्यारे कट्ठे कर ले, कई बार रिश्तेदारी बुला ली, अरे रे साले तो हो लिया भाई, खाट तै तले तारे फेर के दे होक्का भर लियो रे। एक बार तो चाणिया ताईं ले गए, चाणिया में बैठा हो गया। गाम के आदमी कट्ठे हुए, रिश्तेदार, बोला, भाई, ये बूढ़े का जी उलझ रहा है क्या? मैं कहती हो दाब रहा है क्या मैं? बोला, फेर के इलाज हो? बोला, माँ बाप की छोटे बालक में मेर हो है। ओ दिल्ली डीटीसी में ना धर्मपाल छोटा छोरा, उसने बुला लो, उस आगे बता देगा। वो छोरा बुलाया, बोला, बाबू, भतेरा जी लिया, 100 साल तो ऊपर हो गए, तेरा काज कर देंगे, तेरी कोई अंतिम इच्छा हो वा बता दे। बोला, बेटा, पूरी कर दोगे? बोला, पूरी कर देंगे, मौज सै भगवान की दया तै। बता। न्यू बोला, बेटा, मेरा एकले का उड़ै जी कोन्या लागै, कुणबा गैल चालो। बाहर आया तो बोले, रे के कही बाबू नै? रे बोला, बाबू नै तो राम लाग रहा, हरामखोर नै। ओ भाई, एक लाखण माजरे का था, पंडित जी म्हारे गाम में ब्याह रखा था। और उनके गाम का एक फौजी उड़ै कितै मर्डर करया, गाम में आके फेर बंदूक ले ली और रोहतक लाग गया रहने। और ओ पंडित जी न्यू बोल्या अपने बाबू तै, बोल्या, धके रोहतक जा है? हाँ, रोहतक जा हूँ। बोल्या, ओ चौधरी साहब में 5000 रुपया हो हैं, 8 साल हो लिए, एक बार टोह आइए उसनै। ओका घरां गया, आजा पंडित जी, अर वो बंदूक नै ठा के कदे पटाखा, कदे खूंटी पे टांग दे, कदे ल्योन और कदे ल्योन। उन्नै डरते ते पीसे मांगे ए ना। ओ आके बोल्या, बाबू, फेट्या चौधरी साहब? बोल्या, हाँ, फेट्या। पैसे? टाल कर दी। फेर खोज, बाबू, पैसा के रहा? अरे बोल्या, तन्नै बाबू चाहिए अक रुपये चाहिए हैं? घणे बूढ़े बुढ़िया की पेंशन कट गई अपणे हरियाणे में। तो एक बुढ़िया बूढ़े तै न्यू कहण लगी, तो के यो राशन कार्ड ले, यो आधार कार्ड ले, अर जा पेंशन चालू करवा कै आ। इब बूढ़े तै तड़के चा प्या के अर टांग के झोला अर काढ दिया घर तै। बूढ़े नै सांझ होगी, कदे डीसी दफ्तर में जा, कदे पेंशन आला के जा, कदे पटवारी के जा, कदे तहसीलदार के जा, अपने बारणे तो सब डगा दे। सांझ होगी अर कुणबा बाट में बैठा, ले भाई, आज तो बाबू माँ की पेंशन चालू करवा के आओगा। बाट में बैठे सारे छोरे अपने न्योन्या ने, अर देहळियां में बूढ़िया बैठी बाट में। अर बूढ़ा आया, बूढ़े की लाल में सुई जा रही, क्यों तड़के का भूखा तिसा आया। अर भीतर आंते बूढ़िया बोली, बण्या काम? न्यू कहते बूढ़े नै वो कागज बूढ़िया की छाती मारे बगा के। अर बोल्या, नै कौन चल्या गया? बूढ़िया न्यू बोली, ए क्यों सारी हाण तोड़ी गेरे रहा करे? एक आधी बालक ना हो जब तेरा जी बोल पड़्या करे। ना बोल्या, एक ओड़ जा बैठ्या। अर वो बालक आए, माँ, आ लिया मेरा बाबू? अरे के आ लिया? बोलता है कोई ना, छो मारया है, कित सै वो बैठा? वो गए, बाबू, के बात? इतना क्यों छो मारया? मेरी माँ आली पेंशन होई चालू? न्यू बोला, वा कोन्या चालू हो। और हाँ, एक काम दे, एक ढाला चालू हो सके है के, अक इस रांड के हाथ पां तोड़ दो, विकलांग की तावली बनेगी। इब वो बालक भी आए थे, न्यू बोले, के बाबू, हाथ पां तोड़ दे, विकलांग की तावली बनेगी? बोले, इसमें भी ढील लाग सके है। बोले, और? अक तन्ने मारेंगे, विधवा की और तावली बनेगी। बोले, बड़ी भारी समस्या है। देखो, मैं बताऊं फोन के बारे में एक बात आपने। एक भाई की बहू का इंटरव्यू आ गया अर वा इंटरव्यू देण चली गई, बढ़िया कंपनी थी, उड़ै सिलेक्ट होगी, रहण नै कोठी मिल गई, हांडण फिरण नै गाड़ी मिल गई। उसने सोची, तू अपने पति तै बता दे, बेरा दे दे। इब वा जो बैग में तै काढ के फोन मिलाया, फोन मिलाण लागी तो उसमें एक नंबर गलत दब गया। एक नंबर गलत दबते टेंशन शुरू होगी। मिलाया तो अपने लोग धोरै था, अर वो जा मिल लिया इसे धोरै जिसकी बहू मरी थी, वो जब दाग दे कै आया था। माणसां में बैठ्या बेचारा, घंटी बाजी, शर्मांते नै फोन काढ्या, नंबर भी दूसरा दिखा कि भाई यो जाणे पछाण का नहीं। फेर न्यू सोचण लग गया, भाई किसे नै बेरा लाग गया होगा, को तसल्ली करता होगा। कान कै लागे बोल्या, हेलो। हेलो करते आगे तै आवाज आई, ए मेरी चिंता मत करियो, मैं ठीक ठाक पहुंच गई हूं आड़ै। उन्नै सोच्या, तेरी बेबे गई फूक का दे, के सवारी थ्यागी इतनी तावली नै। आड़े ताईं भी ना सधी, आड़े तै सध ज्या तो बण ज्या बात। फेर न्यू बोली, देखे, ठीक ठाक पहुंच गई हूं, अर कदे मेरे फिकर में भूंडा थोबड़ा करे बैठा रहे, आड़े माहौल ठीक होते तन्ने भी आड़े बुला लूंगी। तो ये बड़ी भारी समस्या है, दिक्कत है, टेंशन है लोगां के। घणकरे भाई तो अपनी बहुआं के फोनां के नंबरां के टेंशन लिख रहे हैं, घंटी बाजे तो ठामते ना। वो एक आंगली मार दी, न्यू बोला, "तू किते प्राइवेट श्राइवेट कर ले, ब्याह आ जागा।" वो बोले, ले चोखा बीए कर रहा था और बीटेक कर रहा था, शहर में सर्कस आ रहा था, उसके चौगरदे हांडे। वो सर्कस आले ने बोला, "भाई नौकरी नहीं ला लो?" न्यू बोला, "ना भाई, आड़े तो म्हारे तो पहले में माणस सैं।" न्यू बोला, "ना ना, फिर भी किते जगह हो, अक भाई तो 7-8 हजार रुपये मिल लेंगे।" न्यू बोला, "रे जो मेरा तो खर्चा लिकड़ेगा, तम मन्ने खड़्या करो।" न्यू बोले, "तो भाई बात सुन ले, म्हारा एक रीछ मर रहा है, अर भाई उसकी खाल धरी सै, अर इतने म्हारा रीछ ठा हो, इतने तू काम डिगा दे।" न्यू बोले, "दाऊं त्यार भाई।" 2-4 दिन तो उनने बताया, फिर पिंजरा बता दिया, गल पहर के खाल अर आड़े खड़्या हो जाइए, को आवे उस तै राम राम कर ले और पाछे नै हट जा। कहण लगा, "अच्छा।" ये वो 5-7 दिन तो उनने बताई, फिर आप लाग गया राम राम करण। वो तो खाल तो पहर रहा था और के था। इब को उसमें बिस्कुट गेर जा, को केले बगा जा, जो गरीबी आड़ मारते दे थे। खा और संडा हो गया। खा खा और संडा हो गया। फिर और स्यामटा हो गया। इब वो तो भाई स्यामटा होए पाछे कलाबाती करो उस पिंजरे में के। एक दिन कलाबाती करता करता और उस तो परली ओर ने शेर का पिंजरा था। वो बाड़ पकड़ दड़ाम देन परे नै पड़्या जाके। उन्हें देख्या, वो दूसरे सेक्टर में आ गया। वो बोले, "ए जंगल के राजा, मैं तो बहुत बेरोजगार सूं, अर देखे मैं के रीछ सूं, मैं तो 8000 रुपये में खाल पहर रहा सूं, भाई तू मेरी जान बख्शिए।" शेर ने बोला, "भाई बात सुन ले, कुछ रोला नहीं सै, मैं भी एमए करे हांडूं, मैं भी 10,000 में शेर की खाल पहर रहा हूँ।" झंडू, एक बात बताऊं? के? एक ना बुढ़िया घर के आगे बैठी बैठी रोवे थी। के करे थी? रोवे थी। हाँ, रोवे थी। हाँ। एक आदमी आया, पूछा, "ताई क्यों रोवे है?" न्यू कहण लगी, "भाई छोरा मर गया।" के मर गया झंडू? छोरा मर गया। हाँ। तो न्यू बोला, "के था, पुलिस में था?" न्यू बोला, "ना।" "आर्मी में था?" बोली, "ना।" "के करा था?" के कुछ ना। के ताई बढ़िया होया, कोई जाणे ना था तो मरी गया तो बढ़िया होया, वो तेरी गेल्या है। मेरी इसी बात नहीं, जमा सच है, उसने कोई नहीं जाना था, मेरे गैल तो कई कई नाचे। तू बैठ जा। हाँ? बैठ जा तू। बैठूंगा तो बाद में। बैठ जा, बैठ जा। पहला एक काम करो। तू मतलब किसी और तै पंगे क्यों नहीं लेता? तू मेरे, मैं जब खड़ी हूँ, तू जब भी क्यों खड़ा हुआ है? बस ये मेरी आदत खराब है, अपना मुंह खोलूं हूँ। अरे रुक जा यार, इनती कुछ नहीं करता, बस तेरे गैल बोलूं हूँ। एक काम करो। मन्ने के ले रखा है तेरा? एक काम कर लो सपना जी। यस झंडू जी। न्यू ना बोलो। और क्यूकर बोलूं? एक काम करो। के काम करूं? जयकारे का कंपटीशन करवा लो। अच्छा। एक बै आदमी बोलेंगे, एक बै बोलेंगी लुगाई, और आपकी मर्जी, आपकी चॉइस, जोन सी भी चाहती हो पार्टी ले सकती हो। मैं, तने बेरा है ना, मैं अपने महकमे के साथ हूँ। एक बात बताऊं, हो गया जुल्म जमा लार गी। हाय सपना, तू तो बोलण तै पहला हार गी। क्यों, क्यों? हैं? क्यों, बोलण तै पहले क्यों हार गी? हो जाएगा जुल्म, कैसे मुंह खोल देंगी? कईयां के जेठ सुसरे बैठे हुए, क्यूकर बोल देंगी? जयकारे में किसी शर्म है? अच्छा। हाँ, जयकारे में शर्म नहीं होया करती। देख लेंगे। बताओ, हाँ? हद की बात है। लगवाओ, चलो। अरे मैं लगवाऊं? हो जाएगा जुल्म, कैसे मुंह खोलत्या? लुगाइयां पे तो सरकार भी रियायत देवा, हम पहला कैसे बोलत्या? आप बुलवा लो। ऐसा है झंडू जी। हाँ जी। हमने आपको छूट दे दी। अरे पहले आप रुक जा, और दे दे। इसका नहीं क्यों खुबात करा, ये 5 रुपये मन्ने दे दे। 5 भी कोनी ले रहा, जमा सतावेगी, धक्के ना मारे, 1 रुपया माचिस आवेगी। हाँ। हाँ। पहले तू बुलवा ले। मैं नहीं बुलवाया करता, ही बुलवा ले ने। नहीं बुलवा सकता। तने मेरी सुन। हाँ? तन्नै मेरी कसम, बोलवा। मैं कसम किसे की खा लूं, मुंह नहीं खोलूंगा। चाहे तू मन्नै सात बै कसम दे दे, पहला मैं नहीं बोलूंगा। तू बुलवा। बहुत खराब तू तो। बहुत खराब की बात नहीं, जमा सता गया। हाय झंडू, खुशकिस्मत है, इस बुढ़ापे में भी रुपया आ गया। माचिस का, माचिस का। हाँ, बुलवा, बुलवा। चल बुलवाऊं। हाँ। सुनिए। हाँ। सुनिए। हाँ, हाँ, सुनूंगा। हाँ, आजा सेंटर में। हाँ। सुन। हाँ। तैयार हो सारी? हाथ ठा लो दोनों, दोनों। ओए, ओए, के चाहवे, तू कौन सी लुगाई जो हाथ ठावे? नीचे रख। अपना नंबर बाद में आएगा यार। बसंती। हाँ। इज्जत का सवाल है, नाक ना कटवा दियो मेरी। हमने बसंती का मतलब नहीं, जमा सता रहा था, मेरे छो तो न्यू उठ गया, बीरू हाथ ठा रहा था। बस, बस। हाँ? बस। बुलवा लो फिर बस। हाँ, तो बस। हाँ, ये बोलना पड़ी आगे। कोनी बोलता, तन्ने बस की पड़ रही है, अपना दिल ला दिया। मैं तन्ने के बताऊं रे, तो डंपर चला दिया। बंड मत। तैयार हो? बोलो बाबा सैयद महाराज की। बोल दिया। रुक जा फिर, मन्ने बेरा नहीं है। कान के पर्दे खोल लो, तब आओगी आवाज। हाँ। ये कालीचरण जी। हाँ। 100 रुपए ले तेरे हैं। मैं कौन सा इनती ले जूंगा और जी लियो, मैं भी खुश हो जूंगा। आराम इसकी चाय पी लियो। मैं तन्ने किसी दिन बहुत पीटूंगी। हैं? बहुत मैं भी पीटूंगी, कोनी सच में। घबरांदा, मैं भी कोनी घबरांदा, बेशक ललकार ले, तन्ने छोड़ के कोनी जाऊं, चाहे खोसड़े चार मार ले। रहूंगा स्टेज पे तेरे गले में। चल, इब बुलवा। यो के करे है? ये हमारी तैयारी है। ऐसी तैयारी है? हाँ, लुगाइयां तो यार नहीं जावा, इज्जतों में भी प्यारी है। यो आ गया। ये तो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अरे रुक जा, ये भी अच्छा। ए भाई, ओए आराम से, आराम से सिकंदरी। अरे जी, जी, नहीं, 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 कोई बात नहीं, कोई बात गलत बात नहीं। नहीं, कोई बात नहीं भाई, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे यो सारा रोला, यो सारा रोला दो घूंट का। आए, दो घूंट की बात नहीं, जमा सता गया। सांप मुंडी ठा रहा था, ऊपर तै न्योला आ गया। बुलवा ले, टाइम पास करवा रहा। ठीक है, तैयार हो? के बात रे? रे जुल्मी रे, ऐसा जुल्म करे, मुंह नहीं खोलता। रे डूब के मर जा रे, तू भाई की मेर में भी नहीं बोलता। ध्यान रखियो। बोलो शिव शंकर महाराज की। देखा जी, ये होता है जयकारा। बहुत बढ़िया, सही जयकारा लगाया। तन्ने तो सब तै सॉलिड लगाया। कूद के पड़ा हनुमान की ढाल। देख लो भी, हाँ, कूदण में भी करामात थी, जमा रेट की। बाकी चेक करवा ले, इतनी तो धरती बैठ गई। बाकी दम नहीं था। हाँ? दम नहीं था। यो भी दम नहीं था। ना, दम नहीं था। तो ये तो कोयल है, सुर में बोल रहा है, तो काग है, के। हाँ? ये कोई बात है? ये क्या होता है? भगवान को डरा रहे हो, बताओ। डराने वाली बात नहीं। के कहा तने? इनको के कहा तने? कौआ। हाँ। क्याऊं। क्याऊं करने की बात नहीं, जमा उजाड़ देंगे। जे कौआ ने छो आ गया, कोयलां के आलणे पाड़ देंगे। मन्ने जो जुल्म ना करे, जमा रेड़ेगी। एक बात बता, रोल करण आ रहा हूँ, पेड़ा पे तो गेड़ेगी। टूट गया ना अब की बार, हाँ। तेरे इस पंचर ने पाड़ दूंगी। कौन सा पंचर? ये छोटा सा करामाती पंचर। पंचर है, जमा नी नाटेगा। इसकी के बात करे, यो पंचर तो इस छोरी पे भी नहीं पाटेगा। हेलो जी। हाँ। मैं वो बिल्ली ना पाड़ लूंगी। आई ना बात समझ में? मास्टर जी, और तो देखी जागी, जमा ललकारा है। आप मर्द या औरत, आपके न्यू क्यां ते मारे है? ढांडी ढांपा ते ढह पड़ी। खड़े हो, खड़े हो। ये महारानी जी है। अच्छा। मैं कोतवाल हूँ। फिर कोतवाल की के बात है, जमा सता रहा है। मन्नै आदेश दो, के करना है, सैनिक घल्ला रहा है। हेलो, बैठ जा, ना फांसी तुड़वा दूं। फांसी पे। हाँ, ऐसे सिट डाउन। मैं सिट डाउन नहीं होंदा और मुंह खोलूंगा, चाहे फांसी बेशक टूट जियो, मैं थारी बात साची बोलूंगा। यो है म्हारा झोटा। के है? म्हारा झोटा। ओ झोटा। हाँ। और देख, झोटा ही बना रही है, जोहड़ में पड़ा रही है ना, खटरा रे आजकल। अच्छा। हाँ। झोटा की बात तो ठीक है, कौन सतावेगा? मैं तो घणा ही चोथ करूं, मेरा गोबर कौन ठावेगा? जो तने घरां बांध दिया। देखियो, चमत्कार दिखाऊं आप पे, चमत्कार दिखाऊंगी। चमत्कार है। झंडू। हाँ। यहाँ। आ गया। आइए, आ जा, थोड़ी सी यहाँ। फेस पे करना जूम। राम भगत दिखाइए। झंडू। हाँ। पाछे नै मैं खड़्या हूँ। अच्छा। झंडू। हाँ। राम भगत दिखाइए। अच्छा। हाँ। और छोटा सा नहीं, लांबा राम ही है। अच्छा। हाँ। राम भगत तो ठीक है, अपना दिल बहला ले, मन्नै इसका डर है, इसनै उरै तै हटा ले। राम के दिखाऊं? लांबा। हैं? रुक जा, इतना ना रमवावे, जमा सता जूंगा मैं, फिर भी झोटा हूं, तेरे धोरै आ जूंगा। पीछे खागड़ खड़ा है। रामबू। हाँ। स्वाद नहीं आया। स्वाद तो आ जाएगा, जमा सता लिए। यो 5 का मेरा भाई 5 रुपये दिया, इसकी टॉफी खा लिए। जूड़ पड़ गई इसका। हाँ। रामबे नै। जूड़ पड़ गई। राम जी। इब राम, इब रामबे था और सता ले, इनमें झोटे का के हुआ है, लठ ठा ले। इसका जूड़ पड़ गई, झोटे का जूड़। एक बार और, लंबा, छोटा सा नहीं। रुक जा भी। रामबू, अग्नि में करे जाऊं। अल्लाह राम दूंगा फिर, मैंने क्या? के बात है? वाह भाई वाह, न्यू ना कर भाई, मुंह ना खोला, पूरा सारी पावर खत्म होगी, तू न्यू ना बोला। टोको ना मेरे को, फिर टोक्या पाछे बता, झोटा तो बिना ही टोके बोले करा। हाँ। एड़िया। एड़िया। बस तू बैठ जा, छाती ना फूके। और बोल तो दिया। और कमामा का बोल्या है। कोनी बोल्या? बैठ जा। कमाल की बात है। जगह ले जा। एक बार क्या होया, ये तो चले गए ड्यूटी पे। और पड़ोसी जब ड्यूटी पे तै आए, पड़ोसी ने कान भर दिए कि भाई दुजानी, हमने तेरी लुगाई का जाथर ठीक नहीं लगता, हमने गलत लाग्या है। सोचण लग गया कि एक काम करूं, बरत के देखूं, के बेरा पड़ोसी झूठ बोलते हों। एक कह गया अपनी लुगाई बुलाई धोरै, न्यू बोला, भागवान, मैं 3-4 दिन की ताई जा रहा हूं बाहर, घर में संभाल रखियो और घर में ही रहियो, घर ते बाहर नहीं जाना तने। बोली, जी ठीक है, मैं कित जाऊंगी, घर में ही रहूंगी। पहले दिन फोन मिलाया, बोला, कित है? लुगाई ने भजवावेगी। न्यू बोला, कित है? न्यू बोली, घर ने हूँ। संकी दिमाग का तो है, सारे होया करें। न्यू बोला, कित है? न्यू बोली, घर ने हूँ। मिक्सी चला के दिखा। अगली के करे, अगली ने मिक्सी का बटन दबा दिया, चल गई मिक्सी। बोला, ठीक है भाई, घर ने है, ठीक ठाक ब्योंत है। दूसरे दिन फेर फोन करया, न्यू बोला, कित है? न्यू बोली, थारा दिमाग तो ना खराब हो गया, घर ने हूँ, कित जाऊंगी? मिक्सी चला के दिखा। फिर मिक्सी का बटन दबा दिया, मिक्सी चाल गई। 3-4 दिन यो ब्योंत राख्या, जा तू घर चाल, पड़ोसी तो ना पकावे थे। घर आ गया, घर खुला पड़ा कती। भीतर घुस्या, छोरा बुलाया, न्यू बोला, "छोरे, तेरी माँ कित है?" न्यू बोला, "बाबू, मन्नै नहीं पता, 4 दिन हो गए, मिक्सी लेके जा रही है, कित है?" एक घणी दारू पी रहा था, ऊक चूक लागी, थाणे में जा बड़्या। उन्नै के बेरा था थाणा है, छक्का दारू पी रहा, जमा उथल पुथल। एसएचओ बाथरूम में बड़ रहा, उसे कुर्सी पे जा बैठ्या। उन्नै तो खाली दिखी न्यू की न्यू, सेंटर में लगी लगाई। अरे क्या सुनेड मासरी को चाय नहीं, पानी नहीं, यहाँ खलड़े कहाँ गए? मैं कमड़ा ना खलड़े बोल रहे। एक सिपाही सुणे कुण में खड़्या खड़्या, या के बड्डी। उन्नै पहले में तो त्योर आंख मसळ के देख्या, कदे कोए सीनियर अफसर आ गया हो। उन्नै देख्या, या फ्लाइंग तो पहले में कदे कोनी आई थी। और ढाल का जुगाड़ देख्या। वो बोला, एसएचओ तो बोला, जनाब, देखियो कदे कोई विजिलेंस आला हो, आप आली कुर्सी पे बैठ्या है। बोला, मेरी कुर्सी पे? उसने भी करड़ी पेंट कर, चलो, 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 चलो। खामखा एब्सेंट लाग ज्या। जाके देखे तो ओहो, दो वो भी तो धीमी गति से बतलाया। बोला, सर, कहाँ से हो? क्या सर, सर लगा रखी, कोई चाय नहीं, पानी नहीं, कोई ठंडा नहीं, गरम नहीं, बैठ। उन्नै सोच्या, भाई, हो सकता है महकमे का बड़ा अफसर, कपड़ा जुगाड़ भी ठीक था। भाई, हमारे पास समय नहीं है, जल्दी करो। उन्नै फोन फान करया, बोल्या, भाई, कोई सारे महकमे में घंटी खुड़का गया। बोल्या, भाई, कदे कोई ट्रैफिक आला हो? बोल्या, जनाब, कोई नहीं, दो एक दारू पी रहे थे, चार तो जूत मार के न्यू ताड़े हैं, एक को टल के चल्या गया, यो लिया है। बोल्या, अच्छा। चार सिपाहियां ने आदेश दे दिया, बोल्या, समार दो, जय बोलो कृष्ण की। दे दड़ादड़, दे दड़ादड़, दे दड़ादड़। ऐसे खोसड़े मारे, फूल दिखा गया। बैठ्या बैठ्या रहने वाला रे भाइयो, अरे इसा व्यवहार तो करो, थारे कदी कोई फेर आ ज्या। एक बै एक पंडित जी धोरै एक चौधरी साहब चल्या गया अर जाकर न्यू बूझण लाग गया, जी 60 किल्ले हैं, 60, अर छोरा है एक, इसकी अगत बताओ, के करेगा यू, के नहीं करेगा। इसका म्हारा न्यू आपसे प्रार्थना, न्यू बताओ के करेगा। पंडित जी न्यू कहण लाग गया, एक काम करो, एक कमरे में रोक दो अर एक धर दो गीता अर एक धर दो वो जो कुरान अर एक खाणा धर दो इसका मीट का अर एक खाणा धर दो खीर का अर उस कमरे में इसने बाड़ दो अर यो सब तै पहल्यां ज्यां कै हाथ लावै, वा मन्नै आण के बताइयो, यू फेर के करेगा। मैं बताऊंगा, मैं बताऊंगा भविष्य में के करेगा। उनने के करया, उस कमरे में वो चारों चीज धर दी। अर भाई वो छोरा खोल के कवाड़ अर उसके में बाड़ दिया। मरे बेटे ने देख्या, आज तो भाई तोड़ बिठा रखा है घरक्यां ने। सब तै पहले तो वा गीता ठाई, उनकै न्यू जचगी अक भाई एंडी बणेगा, गीता ठाई है, वा गीता काख में दे ली। अर फेर वो कुरान दूसरी काख में दे लिया। अर फेर के करया, थोड़ा सा मीट खाया अर दो घूंट लाई, ऊपर तै खीर खा गया। ये है बात आण के चौधरी साहब ने पंडित जी ताईं बता दी थी, उसने तै सारी ये चीज प्रयोग कर दी। पंडित जी भी सोच में पड़ गया, चाला है भाई, इसका भविष्य के बतावां, यू के बणेगा? बोल्या, बताओ पंडित जी, छोरा के बणेगा? न्यू बोल्या, भाई छोरा का हालात इसे लागे हैं, जणो रामपाल बण ज्या। जी की दुकान में एक मूसी बड़गी और उसने कई सौदे काट दिए। किते मिठाई का डिब्बा काट दिया भाई, किते भुजिया दाल ने खागी भाई, किते कपड़े काट दिए। लाला जी का छो उठ गया, ईब के फंसगी ना, अगर छोड़ूंगा नहीं। तड़के तड़क दुकान खोली और खोलते ही दुकान का वा गिंडुए तळै बैठी। लाला जी ने सोची, आज फंसगी। सै, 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 उसकी मुंडी पकड़ ली। पकड़ के मुंडरी नै धर, इतना मोटा पेन वो है, वो काढ के पेन और उसके मुंह पे मारे, सारी भुजिया खागी। सारी बर्फी खागी, सारे लत्ते पाड़े, दो तीन बै न्यूए कह दी और उसका मार दिया, उसमें के रहता, वा तले छोड़ दी, चाल्ली ना, मरगी। लाला जी कहण लगा, "ए मेरे ससुरे की, ओ लाणे, ओ लाणे, मर ली।" थोड़े बाळक थे, वे तो ले रहे सैं लहर, बाकी वे गुजारा सबनै करणा पड़ रह्या। एक इस चक्कर में ब्याह ना गया अर ना पढ़्या। इब किल्ले आऊं 12 बाटे, वो भतीजा का भी ब्याह हो गया, वो रह गया भाई काका। वो हांडण हुआ कित्ते, उसनै कौण खाट बिछा के दे सांझ नै, कदे बुग्गी में सो जा, कदे ट्रॉली में। वो दो चार नै पन्ने पढ़ा दिए उसतै, बोल्या, "बेटे, न्यू कह दे किल्ल्यां नै गौशाला में दूंगा, तेरा ब्याह कर देंगे, ना तन्नै ब्याह होए ना, इसा ए राखेंगे तन्नै।" वो बोल्या, "सुण ल्यो रे, के तै रिश्ता करा द्यो ना, मैं इन्नै करके दान अर मैं बणूं बाबा।" घरक्यां नै भी न्यू सोची, यार, कटवा द्यो कितै और के होगा। वो जो भतीजा था, उसके साळे की छोरी स्याणी हो रही। इब नेक भिड़ै नहीं, उन्नै करया जाके जिक्र, उस पर दाब दूब दी, बोल्या, "भाई, न्यू करणा पड़ेगा।" बोल्या, "न्यू तो देख लो, नेक केस है।" यही ना फूफा लाग रही कहण, उरै या जाके के बणेगी, हिसाब तो ला ल्यो किमे। बोल्या, "भाई साहब, मैं आणा जाणा छोड़ द्यो, मेरा काका ब्याहणा पड़ेगा।" कुल मिला के वो रोग काट दिया। और उस छोरे नै अपणे काका के नै जाणा बंद कर दिया। लाचारी भाई। एक दिन इसा सूत बैठ्या को काम पड़ गया घर नै, कोई माणस नहीं। उन्नै घर नै जाणा पड़ गया। डरता डरता जा बेचारा, के कहूं भाई, के बताऊं। बाहर तै रुक्का मारया, बोल्या, "कोई सै के?" वा भीतर रसोई में चून उसण लाग रही, वा भी भीतर तै न्यू बोल पड़ी, "कौण सै?" इब के बताओ कौण सूं? चुप हो गया। न्यू बोली, "बोल्या कोन्या, कौण सै?" करड़ा मन करके न्यू बोल्या, "काकी, मैं सूं तेरा फूफा।" तो कई बार यो भी लटकट जा। वो एक फौजियां का जिक्रा चाल रहा है। फौजी बेचारे बड़े शरीफ होते हैं, बड़े नेक होते हैं। साल में बड़ी मुश्किल तै 2 महीने एक छुट्टी पड़े, पर इनमें एक दो बात बैठ जाए, हम साला तुम कौन, और घर नै आते ही साथ जब ब्याह हो रहा हो तो बीरबानी जरूर पाणी चाहिए। वो एक आ गया छुट्टी, गलत बात नहीं मेरे कहते किसी के दिमाग में जा रही हो। आके देख्या, बाळक ना पाए। बोल्या, "माँ, बाळक?" बोल्या, "बेटा, जा रहे हैं।" बोल्या, "अभी तो काफी टाइम बच रहा है, कहूँ तो ले आऊं।" लिया भाई जा, एक रम ले गया घाल के लिए। वो चल्या गया बाळकां नै लेण, वो ससुराड़ में लाग्गे कहण, "बेटा, कई दिनां में आया, आज आज आराम कर ले।" चुबारे में खाट घाल दी, सांझ होगी, पाणी पा धर दिया, वो अपणा कोटा ले रह्या अपणा। एक बूढ़ा घणा शरीफ अर वो बळद बेचण जाण लाग रह्या मेळे में, अर उसनै बणगी वार। तो यो अपणा हरियाणा इतना सीधा शरीफ सै, अक न्यू नाम नूम बिरादरी ही बूझ बाझ का आदमी बेशक डट जाओ, कोई एतराज नहीं, कोई होटल, कोई ढाबे की जरूरत नहीं। बोल्या, "भाई, किसका घर है?" बोल्या, "ताऊ, के बात?" बोल्या, "अरे, फलाणे मेळे में बळद बेचण जाऊं था अर वार बणगी, डटणा पड़ेगा।" हाँ, बोल्या, "ताऊ, डट जाए, या के कही, दो रोटी तो खाओगा।" बळद बंधवा दिए, न्यार न्यूर करवा दिया। न्यू बोल्या, "बटेऊ आ रह्या है, तू ऊपर जा, उड़ै तेरी खाट घाल देंगे।" बूढ़ा न्यू बोल्या, "देख, बूढ़े बैठ के जांगा, पर सोऊंगा मैं तो अपणा पोळी में।" बोल्या, "ना ताऊ, कोई बात ना, बैठ तो सरी।" बैठ गया जाकर। फौजी न्यू बोल्या, "ताऊ, ले लिया करे किमे?" न्यू बोल्या, "अरे, लेणा लेणा तो के सै भाई, कदे जवान थे जब देख लिया करते, तब तेरी ताई भी मर रही सै।" फौजी नै दो बूढ़े के भी मरवा दिए। बूढ़े का भाई लाल मुंह होता आ गया। न्यू बोल्या, "रे छोरे, अपणे जमाने में कदे हम भी मर्द थे, अर भाई म्हारी भी न्यू चुबारे में खाट घल्या करती।" न्यू बोल्या, "ताऊ, तू आज भी चुबारे में सो जा, मैं तो अपणा पोळी में ही जा सोऊंगा।" इतनी बात होए पाछे वो फौजी अपणा पोळी में आ लोट्या, रोटी राटी खा के, अर बूढ़े की खाट चुबारे में। ये बूढ़े की तो अंधेरा करके सोण की बाण, अंधेरा हो गया, लट्टू बंद कर दिया। वो फौजण दूध दाध प्याण चली गई, अगले दूध दाध दे आऊं हूँ। ये और शिकायत तो करणी है, जाए रो, 2 महीने की गया था, 6 महीने में आया, यो सै, वो सै, फलाणा सै, ढेड़ा, ना सामान भेज्या, ना किमे लेणा, ना किमे देणा, ना को पैसा भेज रहा, तू कड़ै जा, तेरी आमदनी हो। बूढ़ा डर गया, मर गया। ये वो तो चार ओड़ तो सोड़ दाब रहा ना अपणी। उठ्या, बल्ब जलाया, हाथ जोड़ कर बोला, बेटी, बळद बिक जाण दे, सारे पीसे तन्ने दे दूंगा। Our new कहते के साथ वा तो तले आई। बुड्ढे ने सोची, यार, तू बड़ा गलत सो गया। अरे दिन बाळकां ने बोलना बतलाना, तू न्यू कर, अपना पोळी में चाल। जाके फौजी ठाया, बोला, भाई फौजी, बात इसी है, मन्ने चुबारे में नींद ना आती, तू अपना चुबारे में जा, मैं तेरे पोळी में सो जाऊंगा। बोला, के बात है? बोला, भाई भूंडे भूंडे सुपने आवे। बोला, चल भाई कोई ना। वो छोरी की माँ लागी कहना है, के बात, दूध ना पिया का? ये बूढ़ा तो ताऊ सो है। अक तो कोई ना बेटे, पोळी में सोता होगा। अक सांस तार लूं जाऊं, इतने तो बूढ़ा फेर आण लोट्या। अर उसकी तो वे बात, ना तने पैसे भेजे, ना तने तनख्वाह भेजी। बूढ़ा करड़ा डर गया, तब पिट्टे पिट्टे। दो चार बात सुनते के साथ फेर उठ्या, बल्ब जलाया, हाथ जोड़े। मैं बोला, आए बेबे, इबे के मेरे बळद बिक गए थे। तो इबे जै नहीं बोली है, पेटा भर के जागे दिन। एक रासा और हो रहा है, समस्या कई हो रही है। न्यू है, एक गांव में पंचायत हो रही, पंचायत का कारण के गांव में सुधार कार्य क्या क्या किए जाए। और उस पंचायत में एक शराबी भी बैठा। एक बोल्या, भाई ये गाल पक्की होनी चाहिए। बोला, भाई कतई ठीक। दूसरा बोल्या, गालां में लाइट भी होनी चाहिए। बोला, या भी ठीक। तीसरा बोल्या, नाली, नाली भी होनी चाहिए। फिर उस शराबी का नंबर आ गया। हाँ भाई, तू ना बोलता? बोला, मेरी ध्यान तै सुनियो। बोला, के? तू सुधार कार्य बता के। बोले, साले भाती बहुत लेट आवे है, इनका भी कुछ रास्ता हो, काढो। बोला, भाई, ये हो सके है कि एक ऐसा आदमी रखेंगे जो एक दिन पहले जाके ध्यान दुआ के आओगा कि भाई टाइम से आना है। तो बोले, हाँ, यू के गोबर फैसला हो गया। बोला, और तू बता दे के फैसला हो। बोला, मेरे हिसाब तै तो ना ये साले भाती भी गाम के होने चाहिए। एक बार के होया, एक कुत्ता पड़ गया खड्डे में, पड़ गया। और तो छोरे नए नए ठाडे ठाडे इकट्ठे हो रहे, वो मरा करे, कुत्ता नहीं बच्या करता है। और वो एक बूढ़ा आया, बोला, "अरे, के हो रहा, क्यों इकट्ठे हो रहे हो?" बोला, "देखिए तो वो कुत्ता पड़्या खड्डे में, मरेगा।" और बूढ़ा कूद के कुत्ते ने काढ ल्याया। और एक जना पूरी ताली बजाओ, "हो हो, ताऊ तो घणा बहादुर आदमी भाई, ताऊ बहादुर।" और बूढ़े ने मारा रैपटा, बोला, "बहादुरपणा इसी तीसी करा गया, पहले न्यू बताओ मेरा धक्का किसने मारा था?" शराब का जिक्र कर रहे थे, दारू वाला का काम ऐसा है भाई। वो एक ने दारू छोड़ दी, और वो जो गेल्या पिया करता, वो न्यू बोला, "रे, सुणिया दारू छोड़ गया, घणे दिन तै ठेके पे ना दिख्या तू।" बोला, "भाई छोड़ दी, ससुरे की कुछ ना है यार।" बोला, "भाई दारू छोड़े पाछा किसा महसूस कर रहा है तू?" बोला, "क्यों दर्द पै आंगली लाओ है?" बोला, "फिर भी न्यू तो बता दे, दारू छोड़े पाछा किसा महसूस कर रहा है?" बोला, "जब ठेके धोरे के लिकड़ूं हूँ ना, इसा हो जा जणू छोरी की मान करनी भूल गया।" ऐसा काम हो रहा है। एक बै किसे वकील के घर पर चार पांच मेहमान आ गए। वकील ने भीतर मैसेज भेजा के पांच कप चाय भेज बैठक में। घरबारण ने फोन ते मैसेज कर दिया, घर ने चीनी कोन्या। भाई एक टेम इसा भी हो, कोई चीज ना भी पाओ घर ने। खुद गया उठ के, न्यू बोल्या, "बेवकूफ, मन्ने तेरे ते न्यू कहा के पांच कप चाय भेज।" न्यू बोली, "चीनी तो कोन्या।" न्यू बोल्या, "जब फिर मेरे वकील होए का फायदा के, बिना चीनी की भेज दे।" उसने अदरक, लौंग, इलायची, दूध, चाय पत्ती गेर दी, चीनी थी नहीं, गेर कड़े ते। ट्रे में लेके गया, बैठक में बैठे। उनने न्यू चा कानी हाथ करया, जो पहले में हाथ करया, "रुको भाई, के बात? इन पांच कपां में ते एक कप चा फीकी है।" फीकी है। एक कप फीकी है भाई। अर वा फीकी जुणसे के बांडे आगी ने, उसके रात आली पार्टी लागेगी। वा फीकी चा पांचों पीगे, कोए से नै जिक्र नहीं करया फीकी है। एक तै चालता कूणी मार के वकील साहब कै न्यू कह गया, वकील साहब, थोड़ी कम मीठी पिया करो, शुगर हो जाएगी। गांव में दो बस बुला ली, एक बस में तो नरी सासू बैठ गई और एक बस में नरी बहू बैठ गई और हरिद्वार की तैयारी कर दी उन्होंने। जब हरिद्वार पहुंचे, जिस बस में सासू बैठी थी, सारी सासू मर गई। और बहू रोण लागी, हाय मेरी सासू ऐसी थी, मेरी सासू न्यू थी, मेरी सासू न्यू थी। 1 घंटे तक सारी बहू टप टप आंसू गेरे। 1 घंटे के बाद सारी बहू चुप होगी। एक इनके सी बहू बैठी थी चटपटी ही, वो और भी ज्यादा रोवे, हाय मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू। दूसरी बहू बोली, आए भाण, ए बेबे, तेरी सासू किमे सोने की थी अक चांदी की थी, तू क्यों ना चुप होंती? और घणी रोवे, हाय मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू। ए बेबे, तेरी सोने की थी सासू अक तेरी चांदी की सासू थी, हम भी तो चुप हो गए, तू क्यों ना चुप होंती? अक बेबे, मैं न्यू रोऊं सूं, अक अपणी सासू नै मैं घर नै छोड़ आई, जब उसनै हरिद्वार ल्यांती ना, तो वा भी मर जांती। धन्यवाद, धन्यवाद। हरियाणा के मखौल बड़े प्रसिद्ध होते हैं। वो गांव का एक जणा अपणी बहू नै हॉल में सिनेमा दिखाण चल्या गया। वो उसमें सीन आ रहा श्रीदेवी का और जितेंद्र का। अर वा श्रीदेवी आच्छी स्याही घाल री, कह री, कह री सही। उसमें सीन आ रहा, अक मेरी आंखें किससे मिलती हैं? बस अपणे आली की तो वाए खटक बैठगी। सानी बेवे, अक आज तो बूझूंगी, स्याही सुई घाल कर रेडी हो रही। आंख तो बहंगी। वो पौआ मारया। न्यू बोल्या, ठीक ठाक भागवान, ल्या रोटी ल्या। न्यू बोली, जी रोटी पाछे खाऊंगी, पहले न्यू बता मेरी आंख किस तै मिले है? अरे न्यू बोल्या, भागवान, नशा की क्यों इसी तिसी करी है, तेरी आपस में ना मिलती।